देखो ना हमार नौकरी छूट गई। का मम्मी जी से बताई हो कि ना? ना फाटी मम्मी जी हमरा के 5,000 रुपया दी ना। हमारा लग कहाँ पैसा बा? हम ऐसे थोड़ी मांगतानी, इनकर सैलरी मिली तो रउआ के दे देम। ला लेकिन महीना मिलता ही दे दियो। इतना उदास काहे बड़ो? मैं देखो ना हमार नौकरी छूट गई। नौकरी छूट गइल? गइल हमार 5,000 रुपया। के एगो गाना आयल बा दिल घायल करे, तो यूट्यूब पर जाई सर्च करी दिल घायल करे और देख के कमेंट करके जरूर बताएं कि गाना कैसा लागल। क्या जी जब से हमनी के शादी भइल बा तब से कोनो लड़की पसंद आइल बिया रउआ? ये सब का तू पूछेलू? ऐसा कोनो बात नहीं के। तो हंसत काहे बनी? हम समझतानी कि दाल में जरूर कुछ काला बा। अच्छा एक बार और पूछो तो। शादी जब से भइल बा तो दोसर लड़की पसंद आइल बिया? यार हिम्मत कैसे भइली सब पूछे के है? तू हमरा कैसा नहीं समझ ले बारू का? मतलब ई बात पर इतना ओवर एक्टिंग काहे करतनी? जरूर कुछ दाल में काला बा। हमने के एगो गाना आयल बा दिल घायल करे, तो यूट्यूब पर जाई सर्च करी दिल घायल करे और देख के कमेंट करके जरूर बताएं कि गाना कैसा लागल। है ला बिस्किट खा ला। ना मम्मी पेट भरल बा, हमरा भूख नहीं लागल। हैला राशन ले आनी। पापा हमरा भूख लागल बा। अरे ते तो कहली सा कि हमरा भूख नहीं के लागल, हमर पेट भरल बा। हम समझ गए नी कि एकरा भूख काहे लागल है। एकरा ईपी देख के भूख लागल है। अच्छा एकरा कैसे पता चलल है कि रउआ ईपी ले आइल बानी? अब देख मम्मा इप्पी के पैकेट नो ऑरेंज कलर के होला, ये देख के पता चल जाला। हाँ तू खाली नूडल्स ही खा, सब्जी मत खा। अरे जानत नहीं खू ईपी ऐसा नूडल है जौना के मसाला के अंदर 3 गो सब्जी होला। पानी में पहले मसाला डाली ताकि सब्जी पक जाए, ओकरा बाद नूडल्स डाली। यिप्पी के गोल नूडल बिना तोरे बर्तन में डाली ताकि लंबा लंबा नूडल्स के मजा ले पाए। मम्मी ये तो बहुत टेस्टी बा। ऐसा लंबा लंबा नूडल्स के सुडूक करके खाए के मजा ही कुछ और बा। ये मजेदार यिप्पी मैजिक मसाला नूडल 5 रुपया में सिर्फ और पेट भर दी, वो भी 3 गो भेजीज के साथ। पता बा एक अलग अलग रेसिपी भी बना सकत नहीं सन, जैसे कि यिप्पी पकौड़ा, नूडल्स पुला, यिप्पी चीज ब्रेड पकौड़ा और चटपटा भेल। अरे वाह अब से ईपी नूडल्स ही मंगावल जाई, इहे बेस्ट बा। हमरा पर ढेर शासन मत चलाई। सास है तो शासन ना चलाए। हमार सास हमरा पर चलौली, हम तहरा पर चलाए। हम पुरानका जमाना के पतो ना है कि सहेम रउआ शासन चलाए नु तो हम प्रशासन बुला देम। ए जी रउआ पता बा बगल में नया पड़ोसी रहे आइल बलो, अब भाभी जी बहुत सुंदर बारी। हमरा ये सब पता नहीं थे। हमारा भैया इतना टाइम बा कि ये सब पता करत रहे हैं। जौनपुर के हो लोग। ये पता बता रहा लोग जौनपुर के हलो कि बनारस के हलो। भाई साहब 4 भाई बरन, भाभी जी के 2 गो बहिन बारी सन, वो कुंवारी। भाभी जी के 2 गो लड़का आ लड़की। और बताई भाभी जी के बर्थडे 21 मई के होला। भाभी जी के फेवरेट कलर ब्लू है। अच्छा यही से कही कि ब्लू कलर के 4 दिन से काहे गथले बारन, अभी गथवाओ तनी बोल कौन। हमनी के वो गाना आइल बा जौना के नाम बा माहिरे, तो एक बार यूट्यूब पर जाके सर्च करी और देख के बताई कि कैसन बा। ए जी एगो कंगन खरीद दी ना। तो का ई भौतिक जगत के सुख में फसल बाड़ी। देखा हम आध्यात्मिक हो गइल बनी, तू आध्यात्मिक हो जा। ई सब मोह माया। चूड़ी लिया दी, कंगन लिया दी, लिपस्टिक लिया दी, नया साड़ी खरीद दी, ई सब के चक्कर में मत फंसा। लिया हो भूख लागल बा। ली खाई। हई का देले बरू रूखा सूखा? ये खाना हो। जीभ के स्वाद के चक्कर छोड़ी, सब मोह माया हो। खाई रूखा सूखा। खबरदार हमरा के कुछ बोलने लोगी तो हम माई बेटा के कुछ ना सहेम।
हमरो मुंह बा, हमू बोलेम। मुँह चोर कहीं का, यही जब बैठल बड़ाता है सामने हतना बोलती है, गुटुर गुटुर सुनत रह, बोले के नहीं क्या ओकरा के? मैं जाना तारू हम नु इनकर माई के मुंह देख के हम इनका के कुछ ना बोले। जब विदाई होत रहे नु तो ई रोत रही पुका फाड़ के। जान तारू इनकर माई इनका भी ना गई, इनका के चुप करावे, हमरा भी अइली, इतना हमरा के मानेली आ कहली कि बबुआ रुआ अपन ख्याल रखे, अपना माइयों से कह देम नु कि उहो अपन ख्याल रखिया। कितना महान बारी उ। जा बुढ़बो, उ जानत रहली कि हमर बेटी सबके हाल बेहाल कर दी, यही से कहली कि ख्याल रखे। हमनी के वो गाना एल्बा जौना के नाम बा माही रे, तो एक बार यूट्यूब पर जाके सर्च करी और देख के बताई कि कैसन बा। आज हम एगो बात के प्रतिज्ञा लेनी है कि आज के बाद हम कभी भी झूठ ना बोलें, राजा हरिश्चंद्र जैसन हमेशा सच बोलें। अच्छा ऐसा बात बा। हम्म। एगो बात बताई, शादी के पहले राउर कय गो गर्लफ्रेंड रहे? हमार शादी से पहले एको गर्लफ्रेंड ना रहे। हम बचपन से सोचले रहनी कि जब हमार मेहरारू आई तबे ओकरा से हम प्यार करें और कौनो लड़की के गलत नजर से ना देखें। अच्छा, हे भगवान जी, खाली मेहरारू के छोड़ के सब कोई से सच बोले। मेहरारू से अगर सच बोले न तो हमार जिंदगी तहस नहस हो जाए।